माई टी वी न्यूज़ स्टाफ रिपोर्टर जमशेद बदर सोहू जी ख़बर मूजिबि सिंध जे चीफ सेक्रेटरी डॉक्टर मोहम्मद फ़खुरु आलम गुज़ियल ॾींहुं कंद कोर्ट में चइनि ॼणनि जी ऑफ़िस में मरण जो सख़्तु नोटिस वठंदे कमिशनर लाड़काणो ऐं डी आई जी लाड़काणो खां जल्द रिपोर्ट घुराए वरिती आहे यादि रहे त चारई फौती इलेक्शन कमीशन जा मुलाज़िम हुया जेके राति देरि ताईं पंहिंजी ऑफ़िस में कमु कंदा रहिया ऐं सुबुह जो चइनी जा लाश मिलिया चीफ सेक्रेटरी संदन पोयरनि सां ॾुख जो इज़हार कंदे साणनि ताज़ियत जो इज़हार पिणु कयो आहे